राम राम संगी हो, जय जोहार। हो गए? राम राम संगवारी हो, जय जोहार। स्वागत है आप मन के दीप मा सीजी परिवार में संगवारी हो। का चीज है? अच्छा, पहनी थी वो, ए ले, एखर बड़े अम्मा ला रिसे गोवा से, ले। गोवा? हाँ, रोमा दीदी ला रिसे गोवा से। अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, काली मैं गे रहेंव अपन मायके, अउ देखा, मैं अपन जब जब मायके जाथों ना, सामान खरीद के जरूर लाथों। तो एला मोर एक चूड़ी लेके आए हूँ मैं। इतना चूड़ी है ना, ओखर बाद भी चूड़ी लिए के लालच आथे। आ ना, तीर में दिखा एला। अउ एला बड़ा शौक से चूड़ा ना मोर अम्मा दिए, एकदम शौक से दिए, जबकि इसी मोर पास है, मम्मी बोले फिर भी दी सब। एले तोर ब्रेसलेट एक ठो और। प्यार का, अम्मा के प्यार। और संगवारी हो, ए हरे हेयर एक्सटेंशंस वाले खोपा कह सकत है ना, हमर छत्तीसगढ़ी में एला खोपा कहिथे, अउ जूड़ा भी कह सकत हन। तो ये लेके आए हमें, ए हरे बाल में लगाए बर संगवारी हो, अभी नवरात्रि में जो चढ़ाए के सामान है। नहीं, नहीं, ये है मोर डिब्बा नहीं, डिब्बा लेके आए हूँ अपन बर। और मोस्ट सबसे ज्यादा जल्दी वाली चीज डांडिया। डांडिया के डंडा। डांडिया के डंडा नहीं कहे, डांडिया ही कहिथे। डंडा वंडा नहीं कहे। आद्या रानी के क्लिप। और ए, तोर चूड़ी लो। तो संगवारी, जब जब मैं अपन मायके जाती हूँ, अपन मायके के दुकान ले कुछ ना कुछ, कुछ ना कुछ लेके आई रहती हूँ, लूटपाट। घाटा करके। मम्मा के अच्छी को हम बजा पाएंगे। ए, तो बजाए बर नोहे बेटी, ये मोर डांडिया खेले बर हे। टिन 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 टिन, डांडिया नहीं खेलेंगे रे नवरात्रि में रे। तो पापा ले जाही ता। देखब। तो संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग मा। अउ तो अउ हमर गांव के घर के पंडाल तैयार होगे संगवारी हो, दुर्गा दाई बैठाए बर। आप मन ला आज मैं पंडाल जरूर दिखाहूँ, जेमा दुर्गा दाई बैठने वाला है। तो चला संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग मा। आज के सब लोग समेट लेथन। तेरा भाई क्या कर रहा है? अर्पित, ते का करथस राजा? अर्पित, ते मोर सेल्फी स्टिक ला तोड़ देबे का भैया? अरे पुनिया में। ये नहाए जात हो, नहाए जाए से पहले मोर आए हे पार्सल संगवारी हो, फ्लिक्स की। फ्लिक्स? Flix, Flix. Flix. आजकल एक शैम्पू बहुत चलत है ना। अच्छा। तो दो ठो शैम्पू मंगा रहे हो, एक फ्लिक्स की फेविकस बॉन्ड रिपेयर और एक मंगा रहे हो पिलग्रिम की। तो पिलग्रिम के तो शैम्पू नहीं है, पिलग्रिम के आए है कंडीशनर और फ्लिक्स के शैम्पू। दोनों अलग अलग है, एक के शैम्पू नहीं आए, एक के कंडीशनर नहीं आए। तो संगवारी हो, आज मैं मिक्स एंड मैच करत हूँ दोनों का। जात हूँ लगा के देखूँ मोर बाल, जो मैं वो दिन करवा रहे हूँ ना लुक, तो ओखर कारण मोर बाल थोड़ा से जित हो गई है, डैमेज। डैमेज हो गया। तो यही दोनों ला यूज़ करके देखो कि मोर बाल अच्छा होत है कि नहीं, फिर पता चले। अभी जस्ट ऐसे जात हूँ, आज ही यूज़ करके देखो और रिजल्ट आप मन ला शाम को दिखाऊँ मोर बाल के। जिसने जिसने मैं बोले तैसने तैसने हवय भी कि बस वैसे बड़े बड़े फेंकथे यूट्यूबर मन, बड़े बड़े यूट्यूबर मन, इन्फ्लुएंसर मन बोलथे ना, ऐसे ही वैसे ही फेंकथे बस के बातें होती देखी संगवारी हो। जात हन नहा के आएंगे। हाँ, तोला नहीं देखती थी ना। ये देख, कुछ नोट भी दिए हैं। का वारंटी कार्ड वार्ड का? नहीं, दे फ्लिक्स फ्रॉम करके दिए हैं। अच्छा। Welcome to the world of tech. दे काय, मोर राइटिंग समझ नहीं आते, तो मोर इंग्लिश दिखा। नहीं, केयर have fun लिखा है जी। We hope you love your Flix product of much us love. और देख, का का लिखे थे कर्सिव में, हमला समझ नहीं आया। हमर एक तो इंग्लिश कमजोर, ऊपर से कर्सिव में लिख के भेजथे मन, हैं? हिंदी में लिखे में परेशानी। छत्तीसगढ़ी में लिखही तोर बर नोनी। और ये का भेजे हे थे? For Flix inside a gift from nature. ये का है? ये भी कुछ छुपा है। ये का गिफ्ट है भाई? क्या है? भगवान जाने का गिफ्ट है। इसमें प्लांट लिखा है। प्लांट है का कुछ? From the future. Nature लिखे है एमा। You are holding a plant from the future. Future एक नेचर है, का पता? मैं होल्ड कर सकत हूँ। का पता वहाँ से उग सकत है। एमा का उगही दादा, कागज में कुछ चीज तो, एमा केमिकल वेमिकल थोड़ी ना है कि कुछ दवाई ववाई है। ले जा। जल्दी कर। चल, मैं नहा के आवत हूँ। हाँ मैं जी। रख देथन, एमा से कुछ दिया वाई बनाबो ना कि दिवाली के समय। हाँ जी, हाँ जी। हम भी बनाएंगे। तैं बनाबे। बेटा, तो सुत जा नी, तोर भुरता बना दहूँ मैं। ओ दे, तोर भुरता बनी। चल सो। ये मैया। बोला छीलना पड़ेगा, है ना? शारदा भवानी बाबू। अब बाबू का बैठा है बेटा गली में रे? काला चाहिए? बेचारा तीन घन नहा डरी। करिया रही बेटी। नहीं, मन गोरिया है ज्यादा। नहीं है जी। तोर अतना पानी नहीं है, बाबू है जी। आते हैं। पानी पीना मुझे। तुम बताए वाले थोड़ी ना कोई बात बेटा, अपन कप कप ले, बोर अउ पी। थे ते मजा निकाल ले, पी ले लाडो। बता मत बाबू, तैं कहाँ चले बे? धीरे से रे खेले गए, ये वो धीरे से खेले जाते। अरे वो मैं कहत रहूँ कि का बोलथे, नवरात्रि बर सामान ले आए रही है। अच्छा, अच्छा। वीडियो बंद कर बतात हूँ। अच्छा, आँख कान मोला फटफटावत हवे साले। सच बताना अपन काम है गा, रोहत छे के कैसे कर लो? एती देख दिन होने। काम नहीं हो, कल मोबाइल चाहिए रे, तो नहीं मिले सब। याद कर करके कोई ना कोई बहाना करके रोबेच करी बेचारा। हाँ जी, याद दिया। मत रे आद्या, मत लाग रे। सॉस ले ले रहना। आद्या, और खाबे बेटा? नहीं खास तो कुटाई ना। हाँ। एक नंबर बना है जी। चल किचन से, चल भाग। भाग। जबरदस्त मैडम, जबरदस्त। चला। चल जा। का रे? अउ व्लॉग ला पूरा देखे बर आप सब्बो संगवारी मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।